अल्लाह ॾिसंदो आहे त मुंहिंजे इन बाने जे दिल में छा आहे, कहिड़ी नीयत सां अमल थो करे, कहिड़े अज़म ऐं इरादे सां अमल थो करे। अल्लाह सिंह जो टारगेट इंसान जो दिल। माल सां अल्लाह सिंह खे का गर्ज़ न। असांजे इलाइक़े जे अंदरि, असांजे हिन माहौल जे अंदरि जंहिं वटि मिल्कियत घणी आहे, असां छा चवंदा आहियूं, इहो भाग वारो आहे। इहो नज़रियो आहे न असांजो। जंहिं वटि माल ज़्यादा उहो भाग वारो आहे। ऐं बाज़ माण्हुनि जो इहो नज़रियो आहे त जंहिं वटि माल ज़्यादा आहे उहो भाग वारो बि आहे, अल्लाह जो क़रीबी आहे। मतिलबु अल्लाह उन खां राज़ी आहे जंहिं वटि मिल्कियत घणी आहे। इहो माण्हुनि जो सोच ऐं नज़रियो आहे। जेकॾहिं ईअं हुजे हा, ज़्यादा माल हुजण सां माण्हू भाग वारो हुजे हा, त सभ खां वधीक भाग वारो क़ारून हुयो। उन खां वधीक कंहिं वटि मिल्कियत आहे? कई उठ उन जे ख़ज़ाननि जूं सिर्फ़ु चाबियूं खणी घुमंदा हुया। ख़ज़ाना न, सिर्फ़ु चाबियूं। सभ खां वधीक क़ारून भाग वारो, ऐं उहो ज़्यादा पोइ अल्लाह खे प्यारो हुजे हा। अल्लाह उन खां वधीक राज़ी हुजे हा, छो त उन वटि मिल्कियत घणी आहे। पर इहो कानून न आहे। भाग वारो शख़्स उहो आहे जेको हलाल कमाए थो ऐं पंहिंजी मिल्कियत खे अल्लाह जी रज़ा में इस्तेमालु करे थो। उहो भाग वारो। भलजा उन वटि पैसो घणो आहे या घटि आहे, पर ॾिसबो इहो त उहो कमाए कहिड़े तरीक़े सां थो। जेके सूद कमाइनि था उन वटि त घणो पैसो हूंदो आहे, पर उहो हराम जो पैसो आहे, भाग जो पैसो न आहे। सोर्स ऑफ इनकम छा आहे इहो ॾिसबो, कमाइण जो तरीक़ेकार छा आहे इहो ॾिसबो, ऐं ॿिए नंबर ते उहो पंहिंजे पैसे खे इस्तेमालु किथे थो करे, इन्वेस्ट छा में थो करे, हलाल जॻहुनि ते ख़र्च थो करे या हराम जॻहुनि ते। पोइ फ़ैसिलो कबो त इहो भाग वारो आहे या भाग वारो न आहे, अल्लाह खे प्यारो आहे या अल्लाह खे प्यारो न आहे।